बोलो उसकी जीवन भक्ति की जय। का बात जी, कथे वो तो मारत हे गा। कथे कोन? तारकासुर। काबर? नाचा देखेन तेकर बर भुसिया गे विष्णु जी हा। ओकरे सेती तुमन ला अमृत पिया रहेंव जी, देवता हो करम ला बिगाड़ डारे। का करन महाराज, गलती तो होगे। त का बात हे तेला बताओ, ओकर मरना काकर हाथ में? त ब्रह्मा जी का किहिस, कथे वो तो शंकर जी के बेटा होही, तेकरे हाथ में मरही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। शिव जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही कहि कहाथे महाराज। अरे त शंकर जी समाधि में लीन हे, सती माता जल के राख हो, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नहीं, कइसे करहूं तेला बताओ। त तिही उपाय ल बता देते महाराज। विष्णु जी कथे, एके ठन उपाय हे। कइसे? शंकर जी के तपस्या ल टोरो, समाधि में बइठे तेला टोर दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवता मन कथे, त चल गा ते टोर देबे। घुसिया गे विष्णु जी, तुमन मोंजरा दे दो, कहा मैं मरे ल जाहूं। कोन रे नाचा पार्टी बनाही देवलोक में? सब्बो झन कामदेव तक नाव ले दी। कामदेव कथे, मैं एक झन थोरे नाचे हूं जी, तुमन नचवाय त नाचे हूं। कथे, हव ते जा। शिव जी तपस्या ल टोरबे, नाच के देवता ल भरमा देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा, मैं नी जांव गा, मरी जाहूं। कथे, हव मर जाबे जा। दुनिया कल्याण करे बर देवता मन प्राण ल देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया कल्याण करे बर, हाँ, देवता मन हा प्राण ल देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कामदेव कथे, मैं नी जांव गा, मरी जाहूं। मरबे तेकर फायदा बतात हों किहिस, मरबे तेकर फायदा। देवता मन कथे, मरही ते का फायदा पाही बबा? कहाँ जा, घर जात हो? घर जात हो? आही? अब नहीं आही, सोच ले, जमानत लेते। का नाम? का नाम? है? यीशु? हाँ, ले जा। अउ आबे, हैं? अउ यीशु की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव कथे, अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में, हाँ, मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, इही फायदा हे। अइसे किहिस गा, तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं किहिस कामदेव ता। तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस महाराज, मैं 10 घांव मर जाहूं। देवता मन कथे, एक घांव त मर, 10-10 घांव मरत हस, एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब? कइसे? कामदेव रति जानत रिहिस मैं मरहूं कहिके, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। चले लग गे रति अउ कामदेव दोनों झन जात हे शंकर जी के दरबार। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः। तुमन कइसे बाइकाट हो पाछू डहर के मन? सब ला भजना हे। हाथ ऊपर जोरदार, जेनी टांग ही गोही छोही ले। अब कइसे नहीं भज? हाथ ऊपर, ददा मन झलो के मन हिच कहीं नहीं। हमीच मन भजबो, मन छुपे रथे कहे। ताली बजा। काव्या वर्मा, तेजस वर्मा की ओर से द्रव्य दान। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम। हाँ, अभी उझारिस वो हा, वो समझ गे, मैं देख डारे हों, वहू जान डारिस मोला कहाथे कहे, कई झन अइसे बांधे, भजस नहीं हे, तोला का कन हे, आय थन, ओकरे बर होत हो कथा, हे नहीं? हाँ, ये दारी अउ करबे त अंगरी बताओ, नाम नहीं जान हो त लुगरा कलर ला जान हो, कइसे? सब ला ताली बजाना हे, हाथ ऊपर, जोरदार। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिमा झिमा, रिमा झिमा बरसे, रिमा झिमा, रिमा झिमा बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया। रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कामदेव चले लगे शिव जी महाराज, आँखी मूंदे हे, अउ अइसने माला जाप करत हे। ये राम राम जपे के माला हे। हमर गुरु जी देहे बेटा, राम राम जपबे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अउ दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। आँखी मूंदे शिव जी माला जाप करत हे, सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान भोलेनाथ दिन अउ रात भगवान के आराधना करत हे, हृदय में राम के निवास। कामदेव तक गिस, नाचत भर ले नाचिस गा, त राम मय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहाँ राम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी सकिस तपस्या ल टोरे ल ना, त कामदेव उठाइस बान, अउ बान चला दिस गा हृदय में, अउ इहाँ बान चलिस त शिव जी के हृदय में कौन हे? राम के निवास। अउ इहाँ बान चलिस नहीं, शिव जी के त्रिनेत्र खुल गे। शंकर जी के बीच माथा म आँखी हाथ दे में, मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। वो जादा गड़बड़ करथे, तेकरे बर ढीलथन हम। कथा ल बिगाड़ही ते मरही, अउ का? कइसे? शिव जी के तपस्या टूट के चंचल लेसा गे गा कामदेव ता। वो जादा पावर वाला हे, त लेसा गे जी। हमर कम पावर हे, 6 महीना में लेसाबे। कथा ल बिगाड़बे त थोरे बाँचबे। हे नी? चंचल लेसा गे कामदेव ता। अउ लेसाइस त रति आगे, भांटो कही। ओकर बड़े भांटो नहीं होथे गा, दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेला बोल के कइसे करबे? जीजा, जीजा, नी जीजा ए मरही, तोर बबा नी बात। तोरे जीजा मर खा का हे का? हमन जानत हन जनम लेहे ते मरही कहिके, ओला जबरदस्ती हमन चनक झाड़ में चढ़ात हन। जीजा, जीजा, नी जिए। वो अमृत पिए हे का तोर जीजा? अब एक बात अउ बतात, हे नी, हमन छत्तीसगढ़ के, अउ रोज दिन ते ओला जीजा कहत हस। अब एक घांव भांटो कहि देख, ए भांटो कबे नी तो लहुट के देखही वो। काय के हे रे कहे, इमे प्रेम हे ना। भले हमन मातृभाषा हिंदी हे, हे नी? लेकिन हिंदी में जतका प्रेम नी बने, ततका छत्तीसगढ़ी में बनथे, मैं बता देत। कइसे? मातृभाषा भले हमर हिंदी हरे, लेकिन उच बात ल ते हा हिंदी में बोल, खाना खा लिए? हाँ, हो गया, खाना खा लिए। अतकी चीज। हिंदी में बोलबे ते हा, खाना खा लिए? हाँ, हो गया, खा लिए। बस ओतकी चीज, वो उपरहा नहीं बोल सकत ते। अउ छत्तीसगढ़ी में, खाना खा डारे बहिनी कथे, एक कांवरा उपरहा खाए हँव। रखिया बरी मुनगा ए झेले हों कहे। वो साग ला पूछे, धुन खाए बर पूछे, बता। खाए बर पूछे ना? हे नी, खाना खा डारे बहिनी, कबे नी? भात खा डारे, त उपरहा बताही वो। हव। मैं एक कांवरा उपरहा खाए हँव, रखिया बरी बने लागे रिसे। हे नी? ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त छत्तीसगढ़ी में वो पावर हे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई मिठाथे, अउ हमन छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़, हव। भांटो कहि देख, वो जीजा कहत हस रोज, अउ वो दिन भांटो कहि देख, वो लहुट के नी देखही त कबे ते। काय के हे रे? कथे भांटो का, भांटो त कबे, जीजा मत कबे आज ले कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अइसन बात नहीं हे कि हमन पढ़े लिखे हन, वो भांटो कबो त हमन ला अड़ही समझही, अइसन नहीं। कइसे? भाई, अपन आप में ते काबर कमजोर हस? कम से कम छत्तीसगढ़ में निवास करत हन, त भाषा थोरे अड़हापन आन दिही का? छत्तीसगढ़ी बोलबे तहन। अब प्योर हिंदी त कोई चीज नहीं बोले सकन, हमन मिंझरा वाला, मैं बता देत। वो कतको पढ़े हुआ, एमए बीए तेल नान मोर कर। कतका हिंदी बोलथे तेल मैं बता दूं ओला। ये दे दे हे छत्तीसगढ़ी हे कही। कइसे? त मिंझरा चलथे, प्योर हिंदी बोल ही नहीं सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? त भाई, त छत्तीसगढ़ में हन त छत्तीसगढ़ी बोले में हमन ला का शरम हे गा? आजकल पढ़े लिखे मन उसने करथे, पढ़े लिखे अच्छा करे, तोर चाल में कीरा परे। तमाशा करत हस, जे धरती में विराजमान हन, ते धरती के, हे नी, हमन सेवा नहीं कर सकत हन। ते ये दुख के कारण हे। हाँ? आजकल सब भाषा बिगड़ जात हे। पहिली पति ल का कहय? पति ला प्राणनाथ, हे नी, पति, स्वामी। आजकल बड़ विचित्र हो गे। वह तीन चार ठन सुनथों मैं तो। नावा नेवा नी नहीं ता, नावा नेवा नी नहीं ते कइसे कही? ये जी, अइसे करे। हमर गांव में, हम इहाँ का के होथे, हमन का जानत। हमर गांव डहर कहत वो, नावा नेवा नी नहीं ते उसने कथे, ये जी कही। वो टूरा नहात रही, साबुन लगात रही, ते दौड़त आ गे। काय जी कही, काबर वो तो जी पर गे, कइसे करबे ते? ये जी तहन काय जी, पहला गोठ। उहाँ ले कोई झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे त गोठ बदल गे। गुड्डू के पापा कही, गुड्डू के मम्मी कही। दूसरा नंबर, तीसरा नंबर के गोठ, ये वो तहन काय वो। कइसे? चौथा वो अलकरहा हे, हे नी? कन्हो गाँव चल दे, के झन ला देखही त कई झन पूछथे, "अरे, अकेली आए?" "नहीं, हस्बैंड के साथ आई।" हाँ, हस्बैंड अउ वाइफ बदलत हे ना गोठ ह। पहिली ये जी, तहन काय जी? हाँ, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी। ये वो काय वो? अउ गाँव चल दे त हस्बैंड, मतलब अतका दिन ले हाँसत रहिथे, फभत रहिसे, अब हाँसथे त बेंड हो गे हे कहे। बेंड मतलब टेड़गा। देख, पति ल कइसे हमन गोठियात हन। हस्बैंड, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पांचवा नंबर के गोठ ह खतरा हे ददा। हाँ, ए डोकरा कहे, का डोकरी कथे? तोर मुंह नइ देखों, तोला देखे ल नइ भाय, तोर सुने ल नइ भाय, कहत रहे। त गा, हे नी? अउ ती गाना गात हन हमन, सातो जनम, तोर एके जनम में कीरा परत हे, सात जनम ह काला सफल हो। अरे एक जनम बर ते पति अउ पत्नी हस, कोन जनी अगले जनम में का बनबोन का, ओकर कोनो रजिस्ट्री होय हे? अरे एक जनम ला सफल बना ले, तब।